एकविंशोऽध्याय श्रीशुक उवाच इत्थं शरत्स्वच्छजलं पद्माकरसुगन्धिना न्यविशद्वायुना वातं सगोपालगोच्युता कुसुमितर्वनराजिषुष्मिभृङ्गद्विजकुलकुष्ठसरस्वरिन्महिध्रं मधुपतिरवगाख्यचारयन्दाः सह पशुपालबलश्चुगूजवेणुं तद्व्रजस्त्रिय आश्रित्य वेणुगीतं स्मरोदयं काचित् परोक्षं कृष्णस्य स्वसखीभ्योऽन्वर्णयन् तद्वर्णयितुमारब्धा स्मरन्त्य कृष्णचेष्टितं नाशकन् स्मरवेगेन विक्षिप्तमनसो नृप बर्हापीडं नडवरवपुः कर्णयोः कर्णिकारं बिभ्रद्वास कनककपिशं वैजयन्तीं जमालां रन्ध्रान् वेणोरधरसुधया पूरयन् गोपवृन्दैर्वृन्दारण्यं स्वपदरमणं प्राविशद्गीतकीर्ति सर्वत्र गोविन्दनामसङ्कीर्तनं गोविन्द गोविन्द इति वेणुरवं राजन् सर्वभूतमनोहरं श्रुत्वा प्रियः सर्वा वर्णयन्त्योभिरेभिरे गोप्य पूजो अक्षण्वतां फलमिदं न परं विदामः सख्यः पशूननु विवेशयतोर्वयस्यैः वक्त्रं प्रदेशसुदयोरनुवेणुजुष्टं यैर्वा निपीतमनुरक्तकटाक्षमोक्षं चूतप्रवालबर्हस्तभगोत्पलाब्जमालानुवृत्तपरिधानविचित्रवेषौ मध्ये विरेजतुरलं पशुपालगोष्ठ्या रङ्गे यथा नडवरोपजगायमानौ गोप्यः किमाचरदयं कुशलं स्म वेणुर्दामोदराधरसुधामपि गोपिकानां भुङ्क्ते स्वयं यदवशिष्टरसं हृदिन्यो हृष्यत्वजोश्रुमुमुजुस्तरवो यथार्याः वृन्दावनं सखिभुवो विदनोति कीर्तिं यद्देवकीसुतपदाम्बुजलब्धलक्ष्मी गोविन्दवेणुमनुमत्तमयूरनृत्यं प्रेक्ष्यात्रिसान्नपरदान्यसमस्तसत्त्वं धन्यास्त्वमूढमतयोऽपि हरिण्य एता या नन्दनन्दनमुपात्तविचित्रवेषम् आकर्ण्य वेणुरणितं सा कृष्णसारा पूजां दधोविरविदां प्रणयावलोकैः कृष्णं निरीक्ष्य वनितोत्सवरूपशीलं श्रुत्वा ददत्कुणितवेणुविचित्रगीतं देव्यो विमानगतयः स्मरन्नसारा भ्रश्यल्प्रसूनकबरा मुमुहो विनीव्य गावश्च कृष्णमुखनिर्गतवेणुगीतपीयूषमुत्तपितकर्णपुटैः पिबन्द्य शावास्फुतस्तनपयः कबलास्म तस्तुर्गोविन्दमात्मनि दृशाश्रुकरा स्पृशन्त्य प्रायोपतम्बविसगामनयोपनेऽस्मिन् कृष्णेक्षितं तदुदितं कलवेणुगीतम् आरुह्य ये द्रुमभुजान् रुधिरप्रवालान् शृण्वन्त्यमीलितदृशो विगतान्यवाद नद्यस्तदा तदुपधार्य मुकुन्दगीतमावर्तलक्षितमनोभवभग्नवेगाः आलिङ्गनस्थगितमूर्मिभुजैर्मुरार्यर्गृह्णन्ति पादयुगलं कमलोपहाराः दृष्ट्वा तपे व्रजपशुंसः रामगोपैः सञ्चारयन्तमनुवेणुमुदीरयन्तं प्रेम प्रवृद्ध उदितकुसुमावलीभिः सख्युर्व्यधात् स्ववपुषाम्बुद आतपत्रं पूर्णां पुलिन्द्य उरुगाय पदाब्ज रागश्रीकुङ्कुमेन दयितास्तनमण्डितेन तद्दर्शनस्मररुजस्तृणरूषितेन लिम्बन्द्य आननकुलेषु जगस्तदाधिं हन्दायमद्रिरबला हरिदासवर्यो यद्रामकृष्णचरणस्पर्शप्रमोद मानन्तनोति सह गोगणयोस्तयोर्यल्पानीयसूयवसगन्धरगन्धमूलैः गा गोपकैरनुवनं नयतोरुदारवेणुस्वनैः कळपदैस्तनुसुसख्या अस्पन्दनं गतिमदां पुलगस्तरूणां नियोगपाशकृतलक्षणयोर्विचित्रम् एवं विधा भगवतो या वृन्दावनचारिण वर्णयन्त्यो विधो गोप्य क्रीडास्तन्मयतां ययो इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे पूर्वार्धे
വേണുഗീതം നാമേകവിംശോऽധ്യായ സർവത്ര ഗോവിന്ദനാമ സങ്കീർത്തനം ഗോവിന്ദ ഗോവിന്ദ.